एकदा कापूस तो वाऱ्यार उबलोलो परत आताक तो मेवचो ना। तसोच मनशाचो रेस्पे धुपतोगूच कोणूच ताका वालूर दिना। संवसारांत आसात जायते मनीस दुसऱ्याचे बरें चिंतिना। दुसऱ्याचे पाडतांनी घातल्या बोगोर जेवलेलें जेवण ताचें जिरोना। दुसऱ्याचे वायट करूंक फाटी सोरोनाय। धर्माचे कायदे पाडिनाय। वायट कुतुबा तूं आदारीत बेताय। देवाक पासून भियेनाय। दुसऱ्याचे वायट करूंक फाटी सोरोनाय। धर्माचे कायदे पाडिनाय। वायट कुतुबा तूं आदारीत बेताय। देवाक पासून भियेनाय। क्रिस्तांव धर्मान मनीस आसात पाद्रीचे नाव उबयतात। कसली ल्हान पासून ताची चूक जाल्यार रोखडेच पाद्रीक मारूंक बेतात। तो पाद्री आमचीच भाशेन मनीस हे तुमी कित्याक विसरतात। फाटी फुडें कांय चिंती नासतना पाद्रीचेर हात पासून उखलतात। अशें घडटा पोतरार शापून येता। क्रिस्तांव धर्माक लॉज जाता। पाद्रीक मारून चिराप मागोन घेता। तोच पाद्री तुका बक्षिता। अशें घडटा पोतरार शापून येता। क्रिस्तांव धर्माक लॉज जाता। पाद्रीक मारून चिराप मागोन घेता। तोच पाद्री तुका बक्षिता। आमच्या धर्माचेर केदें तुफान आयल्यार आमचो भावार्थ आलोंक फावना। थोडे मनीस आपल्या फायद्याक लागून दुस्पोट घालूंक फाटी सरोना। धर्माच्या नांवान केस्तांव कोत्तात गिन्यान उजार करी नासतना। शांती पिड्यार कोत्ताय तोरचीत मनशा तूं केन्नाच बरें भोगचो ना। वायट जिवीतची येता पळय तें सोडा। बरो रस्तो तुमी दवरा। बरें जिवीत जियोंक निच्यो करा। आमचो क्रिस्ती धर्म सांबाळा। वायट जिवीतची येता पळय तें सोडा। बरो रस्तो तुमी दवरा। बरें जिवीत जियोंक निच्यो करा। आमचो क्रिस्ती धर्म सांबाळा।